भगति बीज पलटे नहीं रे, सो जुग जाय अनंत। ऊंच नीच घर अवतरे, बे रे वेसंती का संत। चंद की ओट में, तारों की ओट में चंद छुपे ना, सूरज छुपे नहीं बादल छाया। इंद्र की घोर में मोर छुपे नहीं, शोर छुपे नहीं अगन दिखाया। चंचल नारी के नैण छुपे ना, प्रीत छुपे नहीं पीठ दिखाया। रणचढ़ियो रजपूत छिपे नहीं, दातार छुपे नहीं घर मंगत आया। बेताल कहे विक्रम सुनो, कर्म छुपे नहीं अंग भभूत लगाया। अरे सिवरू सारद माय निवण कर गुरु मनावूं। ए सिवरू सारद माय निवण कर गुरु मनावूं। हे मात पिता उस्ताद गजानंद तुझको ही ध्याऊं। मोरध्वज में माकतूती सुनो सकल नर नार। मोरध्वज में माँ सुण्या से पाप दूर भई जाए मोर राजा की महिमा। सुण्या पाप झड़ जाई भगत री साची महिमा जी। राजा रे पिसल राव कलोवा नगर कहावे। ए राजा रे पिसल राव कलोवा नगर कहावे। जिण रे कन्या सात, एक रो वर नहीं पावे। राजा मन चिंता करी रे पुत्र न दीनो एक। कौन कर्म कन्या तणो पति काहे लिखी हुई लेख मोर राजा री महिमा। अरे सुण्या पाप झड़ी जाई रे भगत री साची महिमा जी। बोलो विष्णु भगवान की। सिमरू शारद माय निवण कर गुरु मनाऊं, मात पिता उस्ताद गजानन तुझको ध्याऊं। मोरध्वज महिमा कथूं सुणो सकल नर नार। अरे मोरध्वज महिमा सुण्या सूं पाप दूर हो जाए। लोहागढ़ रो राजा राजा बीसळ, जिने सात लड़कियां। सात लड़कियां, जको छह तो आछे आछे घराणे में, सोना नरेश ठिकाणे में परणायोड़ी। एक सबूं छोटी पद्मा नाम की लड़की, बा कंवारी, बीको सगपण करोड़ो कोनी। राजा के लड़को नी हो। राजा मन चिंता करी, पुत्र ने दीनो एक। अरे कौन कर्म कन्या तणो, पछ काहे लिखियो लेख। राजा विचार करे, मन में विचार करे कि ए बाई रा कर्म केड़ा है और आगे ठिकाणो केन को मिली, भगवान जाणे। तो एक बार राजा के सभी बायां, यान को त्योहार हो जको सभी लड़कियां बायां आयोड़ी पीर। तो राजा एक दिन सबने बुला और पूछे और कांई केवे, अरे पूछे मायरी बाप जन्म रा बंधु भाई। ए पूछे मायरी बाप जन्म रा बंधु भाई। ए भाग किणी रो खाई राव बीसळ री जाई। बार बार तुझको कहूँ जी सुनियो पद्म कुमार। बेटी बीसळ राव री बाई भाग किणां रो खाय मोट राजा री महिमा। क्या बात है? मोरधज में माँ कथूं जी सुनो सकल नर नार। मोरधज में माँ कथूं जी सुनो सकल नर नार। मोरधज में माँ कथ्या से पाप दूर हुई जाए मोर राजा री महिमा। ए सुनिया पाप झड़ जाई रे भगत री साची महिमा जी। बोलो भक्त और भगवान की। अब राजा सब बायां आयोड़ी और सबने बैठार पूछो, बेटा, थे कींके भाग रो जीमो हो, किने भाग रो थाने मिले? पूछे मायर बाप जन्म का बंधु भाई, अरे भाग किणी रो खाय राव बीसळ की जाई। तो बे परणायोड़ी ही जकी तो राजी हुई कि पिताजी, म्हे तो आपके दियोड़ो ही म्हाने तो मिले है, हैं? कि बस आपके भाग को ही म्हे तो खावां। बा सबूं छोटी छोटी ही पद्मा नाम की, बा कंवारी रे, बा बोली कोनी। जर कियो, बेटा तू बता, तू बोले कोनी, कांई चक्कर है, कांई बात है? जर कियो, पिताजी, ये छह है जकी तो थाके भाग को खावे है, पण म्हारी बात सुणो। ए राज तेज बड़ रीति जोत भगवत के सारे। आज तेज बढ़ री थी जोत भगवत के इशारे। अरे म्हारा नहीं है भाग पिताजी थारे ही लारे। म्हारा कोनी भाग पिताजी थाके लारे। जो रेखा मस्तक लिखी, लिख दीवी महाराज। जो रेखा मस्तक लिखी दी, लिख दीवी महाराज। पद्मा वाल की डावड़ी, पद्मा बिसरी रावरी, आ तो भाग आपरो खाई मोर राजा री महिमा। आ तो भाग आपरो खाई मोर राजा री महिमा। ए सुणिया पाप झड़ जाई रे भगत री साची महिमा। बोलो विष्णु भगवान की। पद्मा के पिताजी सुणो, राज तेज बढ़ रीत जोत भगवत के सारे, और म्हारा नहीं है भाग पिताजी थाके लारे। ए पिताजी, ओ राज है तो यो भगवान को दियोड़ो है, हैं? और दियोड़ो है तो थाको की कोनी है, ये सब ऊपरला की कृपा है। पुत्री पद्मा सातवीं कहे पिता सुण बात, म्हारी चिंता मत कर राजा, ओ कर्म है म्हारा साथ। म्हारा तो, मैं म्हारा ही कर्मा को ही खाऊं और म्हारा कर्मा को ही मने मिले। राजा ने एकदम रीस आई कि वे छह बायां है, जकी तो कह री है कि पिताजी थाके भाग को मिले। अरे आ हाल कुंवारी है, आ परणीजी कोनी, जकी कहवे कि मैं तो म्हारे ही भाग रो। अब ऐसा एडवांस हुई नी, हैं? पण की कोनी, इको भाग ही देखणा है, कहन कहीं दका। तो राजा रीस कर ली मन में। राजा जोगी अग्नि जल जाकी उलटी रीत, डर तारीजो परशुराम भाई, थोड़ी थोड़ी पाले प्रीत। जल जोगी जमराज, अग्नि से अलबत डरना, भूल चूक महाराज भरोसा कदे नी करना। राजा मन में विचार करियो, ई बाई का कर्म देखणा। और राजा साहब ऑर्डर लगावे कने, कई हाली मुश्ती सेन कामदार कही है, ये जाओ और पंडितां ने बुला ले रहो। और पंडितां ने बुला और बाई का कर्म देखणा है। पंडित जी महाराज आवे और देखो पंडितां ने कांई आदेश लगावे। राजा मन में कोप कियो, अरे विप्र बुलाया पास, खुले दरवाजे जो मिले पछ ब्याव करो उण साथ। पंडितां ने ऑर्डर लगायो कि जाओ और म्हारे नगरी के चार दरवाजा है और चारूं दरवाजा पर चार ब्राह्मणां ने भेजा, जो भी कोई मिले पहली बीने पकड़ और लियाओ और ई बाई को ब्याव मैं के साथे करो, बाई का कर्म देखणा। तुलसी चिंता क्यों करे रिजक लिखी रघुवीर, परालबध पहला रच्यो भाई पीछे बण्यो शरीर। आदमी का कर्म है जको पहली लिखीजे और वो शरीर है जको पछे बणे। तो कि कोई भी जाति को हुवे, चाहे आंधो हुवे, चाहे लूलो हुवे, चाहे लंगड़ो हुवे, और चाहे कोढ़ियो हुवे, चाहे कलंकी हुवे, और पंडित जी महाराज जावे और भगवान की कुदरत यान की, बी नगरी के मायने गेट के मूंडा के निकलता ही आगे खोड़ियो, खोड़ो मोर, अर चुगो चुगे बठे। पंडित जी महाराज देख और पाछा आयगा। कियो बा तो इंसान है और ओ पक्षी है, इनके साथे कोई ब्याव थोड़ो ही है। पंडित जी महाराज फिर फिरा हगळा भेळा वेन पाछा गया कि कांई कोई मिलियो? कियो बाबजी आज मिले कांई, आज तो ही सावण की तीज, जको बायां ही बायां निकली, पुरुष नाम को कोई निकलियो कोनी। अर बाई ने तो बाई परणाईजे है कोनी। राजा कियो कोई बात नहीं, आज तो तीज ही, पण काले? कियो काले चौथ है। देखो बाई के वास्ते बर लियाजो, नी तो गाणिया फिरे नी खाली। कियो थाऊं ही हरू वेली बोवणी। पंडित जी महाराज आवे पाछा, अर बोई खोड़ो मोर आगे चुगो चुगे। पंडित जी महाराज मन में सोच्यो, कांई करे पाड़ियो, बाई को तो करम ही रांडियो, बाई के तो कर्मां में मोर ही लिखियोड़ो, कंवर लिखियोड़ो कोनी, जरा आई कठूं। पंडित जी महाराज आवे और थोड़ा दाणा नाख और मोर पक्षी भोळो वे, भोळो वे, कांई दाणा नाखे और कांई मोर ने पकड़े और कांई बातां बणे। पावज खोड़ो मोर, पावज खोड़ो मोर नगर में चूण चुगे नित आय। दरवाजा में बैठता पछे विपरां पकड़्यो जाय। दरवाजा में बैठता पछे विपरां पकड़्यो जाय। अब पकड़ ले गया मोर, राव ने बात सुणाई। अरे पकड़ ले गया मोर, राव ने बात सुणाई। हे भाई फिरंगी रात एक ने नींद नहीं आई। हे भाई फिरंगी रात एक ने नींद नहीं आई। इणी बाई रे कारणे रे कुण भटकण नहीं जाय। इणी बाई रे कारणे रे कुण भटकण नहीं जाय। राजा मुख से यूं कयो, राजा मुख से यूं कयो, इन देवो मोर परणाय, मोर राजा री महिमा। और गज में माँ का तू जी सुणो सकल नर नार। मोर धज में माँ सुण्या से पाप दूर हुई जाय, मोर राजा री महिमा। अब झड़ जाई रे भगत री साची महिमा जी। बोलो विष्णु भगवान की। कहे, पावज खोड़ो मोर नगर में चूण चुगे नित आय, दरवाजा में बैठता पीपरा पकड़्यो है जाय। पंडित जी महाराज झट पकड़ और ले जा राजा साहब ने कियो। मन में विचार करियो, मोरियां ने थोड़ो ही परणाई। अब के माफ करी के दूजो ले रवो। जार कियो, भाई राजा साहब, म्हाने तो ओ मोर मिलियो है। राजा के कोई बात नी बाई, के कर्मां में मोर लिख्योड़ो तो बंदड़ो कठूं आई? हैं? आ तो आप कर्मी है, ईंका कर्म देखणा। भाई बिरंगी रात, एक ने नींद नी आई। बस्ती में नगरी में ठा पड़ी के राजा मोर ने परणाई लड़की ने। तो एक ही ने नींद कोनी आई कि देखो केड़ो जुल्म हो रियो है, हैं? आ राजा के घर में जन्म ले लियो तो कांई है, ईंका कर्म देखो। अब भाई रे पीठी ब्याह वालो दस्तूर करे है और अठीने राणी ने ठा पड़े, हे राजा, ओ अन्याव। राणी केवणी लागी, अरे केवे राणी समझाई, अरे राजा सुनो बात हमारी। केवे राणी समझाई, राजा सुनो बात हमारी। अरे कन्या जाई साथ किसी पद मां नहीं थारी। बार बार राणी कहे राजा मानो सीख। कन्या रा अपराध से राजा घर घर मांगेला भीख, मोर रजराज री महिमा। मोर धज महिमा कथूं सुनो सकल नर नार। मोर धज महिमा सुण्या सूं पाप दूर हुई जाई, भगत री साची महिमा कोई सुणिया। आप झड़ी जाई जे भगत री साची महिमा। सुणिया रे पाप झड़ी जाई, भगत री साची महिमा। बोलो विष्णु भगवान की। अब केवे राणी समझाए, रणवास में बात गई, राणी आई और राजा साहब ने बुला और केवे, हे राजा, केवे राणी समझाए, राजा सुणो बात हमारी, अरे कन्या जाई साथ किसी पद मां नहीं थारी। ए राजा साहब, ये सात लड़कियां ही, जकी छह तो अच्छे घराणे में परणाई। अर आ ई आपरी लड़की है, छोटी है। राजा केवणी लागा, ईंका करम देखणा है। बा ई राजा की लड़की ही, कियो पिताश्री, हाँ ठीक है, म्हारे लिए थे मोर संभाळ्यो हो, पर बाकी एक शरत छोटी सी म्हारी भी है। पद्मा केवे, म्हारी शरत है। तो राजा के, बोल बेटी, थारी कांई शरत है? तो पद्मा के, मैं हाथ में चुगो ले और खड़ी हूं, अगर म्हारे हाथ में अगर वो चुगो चुग लेवेला, तो मैं ईंके साथ ब्याव कर लूंली, और अगर म्हारे हाथ में अगर चुगो नहीं चुग्यो, तो मैं शादी नहीं करूंली। तो हाँ, राजा के, कोई बात नहीं, आ शर्त भी मने मंजूर है। तो हाथ में चुगो ले पद्मा और कांई बी मोर कने जावे और देखो कांई बात। अरे लीनो रे हथेळ्यां चूण, मोर ने चुगो ई चुगावे। लियो रे हथेळ्यां, ए लियो रे हथेळ्यां चूण, मोर ने चुगो चुगावे। ए लिख्या विधाता लेख रति नहीं खाली जावे। ए लिख्या विधाता लेख रति नहीं खाली जावे। अरे भोंपो रा भरतार चूण चुगण नहीं आवे। लिखिया विधाता लेख रति नहीं खाली जावे। अरे पद्मा मुख सूं यूं कयो जी, सुनो पिता म्हारी बात। पद्मा बेटी आपरी आ जावे मोरिये रे साथ, मोर राजा री महिमा। ए जावे मोर रे साथ, मोर राजा री महिमा। मोर धज में माँ कत्तू जी, सुनो सकल नर नार। मोर धज में माँ सुण्या से पाप दूर हुई जाए, मोर राजा री महिमा। हे सुणे सभा चित लाई, भगत करी साची महिमा जी। बोलो विष्णु भगवान की। केवे, लियो हथेळ्यां चूण, मोर ने चुगो चुगावे। पद्मा हाथ में ले और दाणो और ज्यूं ही हामी गई है। लियो हथेळ्यां चूण, मोर ने चुगो चुगावे। लिखिया विधाता लेख रति नहीं खाली जावे। अरे भोंपो रा भरतार चूण चुगण ने आवे। भोळो जीव हो, पद्मा हाथ हामो करियो हथेळी और टपा टपा देती रो बो तो चुगणो चालू कर दियो। पद्मा मन में विचार करियो, हे भगवान, आपणे कर्मां में मोरियो लिख्योड़ो है तो कंवर साहब कठूं आई। राजा के कोई बात नी, बाई ने जल्दी हूं जल्दी इने म्हारे कांकड़ सींव हूं बारे काढो, ईंका कर्म देखणा। राजा बुलाया है, तोरण गड़वायो है और मोरिया के लख लोळियां मोळियां बांधी है। अब खवाजी ने कियो, थे इने खोळियां में पकड़ राखो हौळ। हाँ, अब थाने ठा ई है, नेग तो सगळा ही हुवे, ब्याव करे जरा। तोरणिये आई ने ऊभा वो रे अब तोरण माथे आवे और लुगायां गीत गावे। अठीने राणी की आंख्यां मूं आंसू पड़े और राजा ने और समझावे कि हे राजा, अन्याय मत करना हो। ओ लड़की रो पाप है जको तने लागी, कोढ़ निकलेला, घर घर मांगतो फिरेला। तो राजा केवे, जाणो तो इने मोरिया के लारे पड़ी, औरां ने तो कांई ठा दायजो कम दियो और इने बत्तो दे देऊं। तो के बत्तो ले जार मेली कठे। राजा ने रीस आई, राजा केवणी लागो, सुण म्हारी बात राणी। कहे राजा समझाए राणी सुण बात हमारी। कहे राजा समझाए राणी सुण बात हमारी। अरे कन्या जाई साथ बेटी पदमा है म्हारी। अरे थारे पदमा लाडली रे, जावो बेटी रे लार। म्हारे राजा मोखली में लावां सातवीं बार मोर राजा री महिमा। में लावां सातवीं बार मोर राजा री महिमा। अरे सुणिया पाप झड़ जाई रे भगत री साची महिमा दी। विष्णु भगवान की। राजा ने रीस आई, राजा केवणे लागा, अगर थारे आ घणी लाडली है, तो थे ईंके हाथे ही। हाँ। केवे राजा समझाय, राणी सुण बात हमारी, कन्या जाई साथ बेटी पद्मा है म्हारी, पण थारे कीं बेटी घणी लाडकी तो जाओ पद्मा रे लार, म्हारे राण्यां है मोकळी, म्हे लावां सातवें बार। है, थाके घणी लाडली है तो हाथे जाता रो, आगले दीतवार ताईं दूजी। तो राणी कांई आरती आळो, आरतियो सजावे और कांई बनावे। आला लीला बांस कटावो, तोरण थंब तैयार। संवेळा की करो तैयारी, राज वचन नहीं धार। तेल चढ़्यो कन्या तणो, अब चंवरिया फेरा खाय। ब्राह्मण मुख से यूं कयो, राजा देवो सेवराय। अब बी खोड़िये मोरे ने खवाजी लिया लिया और कांई गण जोड़ो जोड़ावे, कांई फेरा खुवावे। पहले पहले फेरे बनड़ी माता री दीवे। दूजे तो फेरे बनड़ी काकोसा री लाडली। तीजे तो फेरे बनड़ी दादोसा री लाडलड़ी। अरे चौथे तो फेरे बनड़ी काकीसा री लाडलड़ी। अरे पांचवें तो फेरे बनड़ी मामा री भाणेजी। छठे तो फेरे बनड़ी नानोसा री लाडलड़ी। सातवें फेरे में बाईसा हुया रे पराया। सातवें फेरे में बाईसा हुया रे पराया। बोलो विष्णु भगवान की। केवे छह फेरा खावे जद ताईं कन्या है जको घर की रेवे और सातवें फेरे में पराई हुवे। अब पंडित जी महाराज कियो, आने कीं बाईसा ने कन्यादान में कीं देणो चाहो जको दे दियो। हाँ, तो राजा बेटी ने पूछे और कांई केवे, देखो बेटी, अरे कहे पिता समझाए, बेटा सुन बात हमारी। अरे कहे पिता समझाए, बेटा सुन बात हमारी। राज तेज री रेख नहीं करमां में थारी। ए राज तेज री रेख नहीं करमां में थारी। मुख मांगे सो दे दूं, ये मन में धीर पधार। मुख मांगे सो दे दूं जी, मन में धीर पधार। पण राजा मुख से यूं कयो, पण जावो तो मोरिया रे लार, मोर राजा री महिमा। पण जावो मोर रे लार, मोर राजा री महिमा। मोरधज में मांगतू जी, सुण सकल नर नार। मोरधज महिमा सुण्या से पाप दूर होई जाय, मोरधज री महिमा। ए सुण्या पाप झड़ जाई रे भगत री साची महिमा जी। बोलो विष्णु भगवान की। केवे पिता समझाए, बेटा सुण बात हमारी। म्हारी बात सुण बेटा, राज तेज की रेख नहीं करमां में थारी। राज तेज थारे लिख्योड़ो ही कोनी और करमां में थारो मोरियो ही। हाँ। पण मुख मांगे सो देई दूं, मन में धीरप धार। राजा मुख से यूं कह्यो, पछ जावो तो मोरिया रे लार। औरां ने डायजो सिंगल दियो, बेटा तू केवे तो तने डबल डायजो दे दूं। मोटोड़ी एलईडियां, मोटा मोटा फ्रिज, कूलर, वॉशिंग मशीन। पद्मा ने मन में रीस आई, आंख्यां में आंसू आई। पद्मा पिताजी ने केवे, हे पिताजी, अरे केवे बेटी समझाए, सुणो थे बात हमारी। बोले पदम कंवार पिता सुण बात हमारी। बोले पदम कंवार पिता सुण बात हमारी। क्या मांगू कर आस बुद्धि है नीच तुम्हारी। मैं क्या मांगू कर आस बुद्धि है नीच तुम्हारी। अरे क्या मांगू कर आस बुद्धि है नीच तुम्हारी। अरे बार बार पद्मा कवे, अरे सुनो पिता म्हारी बात। पद्मा बालक डवरी आ जावे मोर रे लार, मोर राजा री महिमा। आ तो जावे मोर रे लार, मोर राजा री महिमा। बोलो विष्णु भगवान की। अब पद्मा के पिताजी, थे कांई तो देवण जोगा हो और कांई मैं लेवण जोगी हूँ। आगे बठे किसो म्हारे ठिकाणो है, कठे घर है, कठे बार है, थांकनो डायजो ले जार मेलूं कठे। बोले पद्म कंवार पिता सुनो बात हमारी, अरे क्या मांगू कर आस बुद्धि है नीच तुम्हारी। बार बार तुझको कहूं सुनियो पिता हमारी बात। और पद्मा बालक डावड़ी आ जावे मोर रे लार। तो राजा और रीस आयगी, कयो कीं नी, कयो कीं कोनी चाहिजे म्हारे तो पति के खातर 4-5 किला जवार हुवे, इने टेमो टेम नाश्तो पाणी कराऊं। राजा की ऑर्डर लगावे कि जल्दी जल्दी बाई ने म्हारी कांकड़ सींव बारे काढो, ईंका कर्म देखणा। तो राजा ऑर्डर लगावे। अरे काला बैल मंगाए, काला एक रथी जुतावो। सिवाड़ो खंड को रे उनसे काढ़ो बार। जो सिवाड़ो खंड को रे उनसे काढ़ो बार। जरा देर नहीं कीजिए है, जरा देर नहीं कीजिए रे, ये मेरी तकरार मोर नागनी मैया। छुटिया पाप झड़ जाई रे भगत री साची महिमा जी। बोलो विष्णु भगवान की। तो कहवे, राजा काला बैल मंगाए और काला एक रथ जुताओ और बाई ने ईमें बैठाण और कोई गेलो बताणो है न कोई सड़क। कांकड़ सींव बारे आवे, छोड़ और पाछा आ जाओ। तो माँ रो काळजो काचो वे, माँ की आंख्यां मूं आंसू पड़े और रोवे है। और साथ की सहेलियां गीत गावे। हे तेरो बाबो सारो है ते पद्मा बाई सास दे। साथ री सहेलियां गीत गावे और अठीने पद्मा के आंख्यां मूं आंसू पड़े। हे भगवान, राजा रे घर में जन्म दियो तो कई कर्म म्हारा। भई माता तू बावळी रे थारो बाडू नाक। जोड़ा में कुजोड़ा किया पछे आंबा माही आंख। अब पद्मा ने सीख देवे, उण टाइम में सहेलियां पाछी घर में ल्यावे, थळी को दस्तूर करावे, दोबड़ी ल्यावे, थळी पूजवावे, मुंडो धुबा। और सहेलियां गीत गावे कई, अरे मोरियो ये माय, अरे बीरो सा ओढ़ाई बाई ने चूंदड़ी ये माँ मोरियो। मोरियो ये माँ, अरे माता री दीवड़ली जावे सांसरे ये माँ मोरियो। मोरियो ए my, भाभी सा खचाई काजळ रे कणी ये माय मोरियो। अरे मोरियो ए माँ, आ तो भुआ री भतीजी जावे ससुरे ये माँ। और माँ गळे मिले, माँ की आंख्यां मूं आंसू पड़े और कई केवे, अरे बेटा म्हारी ये, अरे मती जा थारी मावड़ीली ने छोड़, बनखंड में थारो कोण धणी। अरे बेटी म्हारी रे, मती जा, मती जा, मती जा, मती जा, मावड़ीली ने छोड़, थारी मावड़ीली ने छोड़, बनखंडी में थारो कोण धणी। माता म्हारी मत ना करीजे, थारी दीवड़ली रो सोती, थारी ये दीवड़ली रो सोती, बनखंड में म्हारो राम धणी। विष्णु भगवान की। 1 घंटा ऊपर रुको, चाय पिया। पदिमा बैठी बेल में और लियो मोर ने पास। मात पिता मन खेंचियो, पछे छोड़ी पीवर की आस। अब रथ में बैठ और सागड़ी रथ ने हाके और कई काकड़ सींव छोड़े। अरे जिण बन छोड़ी बेल सागड़ी पाछो ही जावे। जिण बन छोड़ी बेल सागड़ी पाछो ही जावे। अब रे बेल दिया छिटकाय, नहीं कोई मार्ग बतावे। अरे उजाड़ खड़ रे मायने रे जंगल जीव अपार। अरे दोई घड़ी दिन रियो पाछलो, दोई घड़ी दिन रियो पाछलो, वन में कीनो वास मोरड़ा थारी महिमा। हे वन में कीनो वास मोरड़ा थारी महिमा। दोई घड़ी दिन रियो पाछलो, वन में कीनो वास मोरड़ा थारी महिमा। सुणी सभा चित लाई भगत री साची महिमा जी। बोल विष्णु भगवान की। अब ज्यों कांकड़ सींव आई और सागड़ी है जको माथे नाख रास्यां ने और आंख्यां मूं आंसू पड़े और पाछो निकलियो है। मन में विचार कर्यो, देखो राजा री लड़की है, आ कदई आंगणे बारे ही निकली कोनी और आज कांकड़ बारे जाई री है, कठे जाई, काई हुई? जठे सालका, नार, चीता घोर आवाज कर रिया है और छोड़ सागड़ी निकले। चालता चालता एक बळद ने सर्प खा जावे, नीचो पड़े, बीने काई ठा कन्नू तो जूते और कन्नू खुले। बा आपके पति देव ने मोरिया ने ले और काई एक सूखे दरखत के नीचे जा और बैठ जावे और काई बता। अठीनू पद्मा थाक्योड़ी पैदल चाले, कांटा बाजे और बी मोरिये ने काख में लियोड़ा और एक दरखत के पेड़ा में जार बैठी और थोड़ी सी नींद को झोंको आई गई। नींद आई और वो मोर है जको एकदम निकले। अरे उड़िया सारंग जीवी मोर जंगल में ही जावे। अरे उड़िया सारंग जीवी मोर जंगल में ही जावे। करिया करिया गोतर पाप, पाप नहीं पल्ले लगावे। इणी नगरी में पाणी पीऊं नी, चुगो करूं वटना। मैं पक्षी जंगल में राजी, मैं पक्षी जंगल में राजी, बैठा तरवर जाय मोरड़ा थारी महिमा। विष्णु भगवान की। उड़िया सारंग जीव मोर जंगल में जावे, कीना आगोतर पाप, पाप ने पल्ले लगावे। इण नगरी में पाणी पीऊं नी, चुगो करूं अठे नाय, मैं तो पक्षी जंगल का राजा, बस बैठा तरवर जाय। बठूं उठ्यो है और जाय एक रूंखड़ा की डाली माथे बैठो है। पद्मा जाय और आवाज लगावे, पति देव। अबे वो मोरियो है जो डाली पर बैठो बैठो बोले, के हो, के हो? बा के अळगा जार काई केवो, पाछा नेड़ा तो आवो। मोरियो मन में विचार करियो, नीठा लाड छुड़ाइयां बांध बैठोड़ा अता दिन। अब वो मोरिया के भेळे जार बैठो, पण वो सेनाणी काई बीके कांकड़ डोरड़ा बंधिया, नो बंधड़ो। हेला पाड़ी, पतिदेव नीचा आओ। मन करे मैं उड़ मिलूं, पण पर बिना उड़्यो नहीं जाय। हे किरता तुमसे कहूं, म्हारे पर क्यों नी दीवी लगाय। भगवान ने पद्मा के, हे प्रभु, म्हारे अगर कर्मां में वो मोरियो ही लिख्यो, तो म्हारे पांखड़ियां कोनी लिख्यो करी। अबार मेरी पांखड़ियां होती तो मैं उड़ और म्हारे पति के जोड़े जार बैठती। पद्मा केवे, कुरजां म्हारी ये बेनड़ी। पर विष्णु भगवान की। नीचे ऊभी ऊभी आवाज लगावे। मन करे मैं उड़ मिलूं, पर बिना उड़्यो नहीं जाय। हे भगवत तुमसे कहूं, म्हारे पर क्यों नहीं दीनी लगाय। कुरजां म्हारी बहनड़ी झूले बैठी दोय। मुखड़ो प्यारो कद देखसूं मैं कर दिवला री लोय। आज म्हारे बिचे तो थे ही बढ़िया हो, जको थे आज झूला में साथे बैठी हो और मैं अठे हूँ और म्हारे पति मोरियो है जको देखो ठेठ भी ऊंचली ऊंचली पतलोड़ी डाली पर बैठो है। कुरजां म्हारी बेनड़ी झूले बैठी एक, अरे मुख प्यारो कद देखसूं मैं कर काजलिये री रेख। अब बी मोरियो मन में विचार करियो, आ लार कोनी छोड़े, तो बी डाली सूं उड़े और दूसरे रूंखड़े माथे सूको दरखत हो बी माथे जार बैठे और काई भगवान परीक्षा लेवे। अरे पवन चले परचंड, तरवर रोई टूट्यो ई डालो। धरातल गया रे, इमें हार नहीं बहन मोर राजा री महिमा। सुणी सब आज तिलाई भगत री साची महिमा। मोर धज में माँ कतूरे सुणो सकल नर नार। मोर धज में माँ सुण्या से पाप दूर भई जाए मोर राजा री महिमा। अरे सुणिया पाप झड़ जाई रे भगत री साची महिमा जी। बोलो विष्णु भगवान की। पवन चले परचंड तरवर रो तूट्यो डाळो। एकदम उत्तरादि कानी हूँ बिजलियां चमकी है और इंद्र राजा की गर्जना हुई। और एड़ो तूफान आयो जको जड़ां मूं ही काढ़ दीना। मोरियो डाली पर बैठो, जकी डाली टूट पड़ी और घाटी माथे पड़ता ही मोर जी तो नीचा आयगा। नीचा आया और ज्यों ही वो बिजली को पलको पड़्यो और पद्मा जा परी और उठायो बेने। तो मोर तो पड़ता ही खत्म होगो। अब अठीनू उठावे अने पड़ जावे, अठीनू पड़े तो अठीनू उठावे, अठीनू पड़ जावे। पद्मा के पतिदेव, अदार तो डाली माथे बैठा बैठा केवो केवो करया। अबे तो की कन्ने आयगा जणा तो केवो। कन्ने केवे काई हुए तो की केवे। अब जो रात ढली, दिन उगणी लागो, ज्यूं ज्यूं कलडो पड़े मोरियो। फिर पद्मा मन में विचार करे, अरे दुख से बीती रेण भोर उगण नहीं आयो। अरे दुख से बीती रेण भोर उगण नहीं आयो। पद्मा पीव मनाई रिसाणो किण विधि थायो। अरे पद्मा पीव मनाई रिसाणो किण विधि थायो। अरे पज्जा पंख हले नहीं गर्दन दीनी ढेर। अरे पज्जा पंख हले नहीं रे गर्दन दीनी ढेर। पति हमारा चल गया, इमें हार नहीं फेर मोर राजा री महिमा। हनुमान, इमें हार नहीं फेर मोर राजा री महिमा जी। बोलो विष्णु भगवान की। भाई श्याम जी बैठा बैठा तार तोड़ो। तो केवे, दुख से बीती रेण भोर उगण ने आयो। अरे पद्मा पीव मनाय रिसाणो किण विध थायो। पद्मा केवे, पति देव, मारूं कोई गलती होगी, बात काई बोलो कोनी, बोलो। वे तो बोले, पंजा पंख हले नहीं न गर्दन दीनी ढेर, पति हमारा चल गया, इमें हार नहीं फेर। वे न नी वे, खत्म होगा। दिन उग्यो है और भगवान सु प्रार्थना करे, हे सूर्य देव, मने अग्नि दे देवे तो मैं मारे पति की लारे सती हो जाऊं। पद्मा खोला में ले और भगवान सु वरदान करे। और देखो, काई भगवान पद्मा की सुणे अरदास। क्यों के रोज एक प्रकार को नी वे। एक तो रोज यान को वे जो एक रोवे जर दूजोड़े ने हार बैठे दिन रोज आ जावे। अरे मोर धरण रे मात हंस सरिगा में बोले। हाल स्वर्ग रो ई आसण डोले। अरे भगत बही बे हाल स्वर्ग रो आसण डोले। अरे धर्मराज ने पूछियो के वो मृत्यु लोक री बात। एड़ो भगत कुणी जागियो, एड़ो भगत कुणी जागियो, सारो सरग लोक थरराय मोर राजा री महिमा। ये सारो सरग लोक थरराय मोर राजा री महिमा। ये सुणी सभा चितलाई भगत री साची महिमा। ये सुणिया पाप झड़ जाई रे भगत री साची महिमा जी। बोलो विष्णु भगवान की। मोर धरण रे मात हंस सरगा में बोले, भगत बही बेहाल स्वर्ग को आसन डोले। पद्मा की पुकार सुणी, स्वर्ग लोक ही आप कांपण ने ढूको। विष्णु भगवान के भाई ब्रह्मा जी ने पूछो, धर्मराज जी ने पूछो कि भाई मृत्यु लोक में एड़ो कुण है भगत जको मारो भी सिंहासन छीननो चावे है? धर्मराज जी महाराज कहने लगा, राजा री कन्या है, मोर ने परणा दी, मोर खत्म हो गो और बा सती होनो चावे है। तो नारद जी ने कियो, नारद जी मृत्यु लोक में जाओ और बा लड़की कुण है, काई चावे है, इका समाचार पूछो। नारद जी कहने लगा, भगवान, एक काम मारा कोनी, माके तो कठे कोई न्यारो भेळो कराणो वे, कठे कोई के दांचा कराणा वे, कोई के भोगना पुराणा वे, कोई की चुगलियां करनी वे, बे काम है मारा तो। कठे हूतो वे नी, मैं जातो रहूं तो मारो नाम काई है? नारद। कोई हूतो वे नी काम, तो ही रद हुवे। तो के महादेव जी भोला भगत है, बाने भेजो। तो महादेव जी ने कियो, आप जाओ और मृत्यु लोक में भक्त है मारो, काई दुख तकलीफ है जकी। तो महादेव जी रवाने हुए उन टाइम में पार्वती जी केवे, डोकरा, मृत्यु लोक में मैं ही चालूं। तो महादेव जी केवण लागो, थे लुगाई की जात हो, बठे कई है? तो पार्वती केवणी लागी, नहीं डोकरा, मैं चालूं थारे साथे। अरे शिव जी थाने के के जीभ मारी घसगी, थारे साथ चालूला मारे जचेगी। डोकरा के के, ओ शिव जी, ओ बाबा के के, जीभ मारी घसगी, थारे साथ चालूला मारे जचेगी। अरे धीरे धीरे बोल पार्वती तू है मारी रानी, धीरे धीरे बोल पार्वती, धीरे धीरे धीरे, धीरे धीरे बोल पार्वती तू है मारी रानी। गजानंद ने संग में ले ले बोली मीठी वाणी, गजानंद ने संग में ले ले बोली मीठी वाणी। मारे लेरी, मारे लेरी उठी रे जमुना। टेकी, थारे साथ चालूंला मारे जचेगी। ओ पिवजी के के, डोकरा के के, जीभ मारी घसगी, थारे साथ चालूंला मारे जचेगी। अरे थे तो म्हारा भोळा शिवजी नित का गोटो भंग, थे तो म्हारा भोळा शिवजी नित का गोटो भंग। अरे परभाते पीव रूठगा रे होगी मैं तो तंग, परभाते पीव रूठगा रे होगी मैं तो तंग। म्हारा हिया में, म्हारे हिया में करोती धसगी, थारे साथ चालूंला मारे जचेगी। डोकरा के के, ओ शिवजी के के, जीभ मारी घसगी, थारे साथ चालूंला मारे जचेगी। तो म्हारा भोळा शिवजी नित का गोटो भंग, तो म्हारा भोळा। भांग पीवण रो शिवजी थाने नशो पड़गो खोटो, भांग पीवण रो शिवजी थाने नशो पड़गो खोटो। गजानंद ने कैयां छोड़ूं, ओ तो बाळक छोटो, गजानंद ने कैयां छोड़ूं, ओ तो बाळक छोटो। म्हारे लहरी, ओ म्हारे लहरी उठी रे जमुना तट की, थारे साथ चालूंला मारे जचेगी। डोकरा के के, जीभ मारी घसगी, थारे साथ चालूंला मारे जचेगी। पार्वती शिवजी की राणी, भंग घोट कर पावे, पावे। पार्वती शिवजी की राणी, भंग घोट कर पावे। प्रहलाद खुड़ी चरणां रो चाकर, लीला थारी गावे। प्रहलाद खुड़ी चरणां रो चाकर, लीला थारी गावे। नैया पार, ओ नैया पार लगावो मारी अटकी, थारे साथ चालूंला मारे जचेगी। उमापति महादेव की। थाने के के जीभ म्हारी घसगी, थारे साथे चालूंला म्हारे जसगी। बाल हठ, त्रिया हठ और योग हठ, ए लियां पछे पूरो ही करे। पार्वती के, डोकरा, थे बूढ़ा आदमी हो, थांको कठे ही नशो उतर जावे। इण वास्ते मैं साथे रहूं, भांग ओट गोट धतूरा घणा ही पाऊं थाने। शिव जी कहवे लागा, धीरे धीरे बोल पार्वती, तू है म्हारी राणी, गजानंद ने संग में ले ले, बोली मीठी बाणी। लहर उठी है जमुना तट की, थारे साथ चालूंला म्हारे जसगी। हाँ, डोकरो के, पार्वती केवणी लागी, भांग पीवण रो शिव जी थाने नशो पड़गो खोटो। ओ नशो कोचो है थांके, नशो उतरता ही तो हेडो र लाळां हगळी हाथे ही हरू हुवे, कोई जाणे कोई कोटाळो नाळो खुल्यो है। मैं कन्ने रहूं, थांकी सेवा करूं। डोकरो के, थे लुगाई की जात हो, अठे की केवो और आगे बठे मृत्यु लोक है। हाँ। पार्वती के, नहीं बाबा, मैं अठे मरियां ही नहीं रहूं। डोकरो के, भाई कठे आ नहीं तो हठ कर लेवे, क्यों की नहीं। शंकर भगवान और पार्वती जी कांई बठूं स्वर्ग लोक हूं आवे और कांई मृत्यु लोक में जावे। अरे चलिया रे शंभु देव चले जिव नंदी नाला। चलिया रे शंभु देव चले जिव नंदी नाला। ये कभी पिलाणे बेल कभी चाले शिव पाला। ये कभी पिलाणे बेल कभी चाले शिव पाला। अरे घड़ियां तो बीती गई रे, पुळां ने बीती जा। अरे नया उपावण मुआ जीवावण, अरे नया उपावण मुआ जीवावण, दर्शन दीना जाय मोर राजा री महिमा। हे दर्शन दीना रे जाय मोर राजा री महिमा। सुणिया पाप झड़ जाई रे भगत री साची महिमा जी। बोलो विष्णु भगवान की। अब चलिया शंभु देव चले जिव नंदी नाला, और कभी पिलाणे बेल कभी चाले शिवजी पाला। करां ई तो डोकरो नांदी पर बैठ जावे और करां ई पार्वती बैठ जावे। पार्वती बैठी रेवे, जरा कोई देख, देख कांई धिया फूटा है, वो डोकरो तो बाप रो पालो चाले है। आ नांदी के ऊपर बैठी, ईकी बापड़ी की कड़ियां तोड़े। पार्वती के, डोकरा, ओळबो जावे, थे बैठ जाओ, हूँ पाली पाली चालूं। वा पाली पाली चाले। डोकरो माथे बैठो, क्यों देख के ढाकला पूछा, आ तो लाण पाली चाले है। अर ओ ईंके ऊपर बैठो है, कड़ियां तोड़े। अर पार्वती कियो, डोकरा, ओ मृत्यु लोक है जको चढ़ियोड़ा ने हंसे, अर पाले ने हंसे। तो अठीने जावे और बा उजाड़ खंड के मायने पद्मा है, जकी भगवान ने अरदास करे और अठीनूं पार्वती की नजर पड़ी तो पार्वती देख और केवणी लागी। अरे करम दियो किरतार रूप दीनो अति भारी। जी, करम दियो किरतार रूप दीनो अति भारी। अरे उजड़ बनी रे माई कुके एक कन्या कंवारी। भोले शिव अरजी करूं, शरण पड़ी मैं आय। मुख मां मूसो देवो तो पछे बहुत आनंद होई जाए, मोठ राजा री महिमा। अरे बहुत ही आनंद होई जाए, मोर राजा री महिमा। सुणे सभा चितलाई भगत री साची महिमा जी। सियावर रामचंद्र भगवान की। पार्वता जी केवणे लागा, करम दीनो किरतार, रूप दीनो अति भारी। उजड़ बनी के मांय, ऊके एक कन्या कुमारी। भोले शिव अर्जी करूं, शरण पड़ी मैं आय। मुख मांगू सो देवो तो बस बहुत आनंद हो जाए। हे प्रभु, अठे कोई मनुष्य दिखे कोनी, नेड़ी कोई नगरी दिखे नहीं, और आ कन्या कुण है? उजाड़ खंड के मायने ऊभी है, इने आ मांगे ज्यूं दे दियो तो बहुत आनंद हो जावे। तो डोकरो केवणे लागो, हाल तो अतीक दूर आया हो और थे तो गेला करन होगा। सुख थोड़ा दुख घणा जगत में, भोग्या आप सरे राणी। किण किण रा दुख दूर करूं, आ दुनिया दुखी फिरे सारी। ओ मृत्यु लोक है। कोई तन दुखी, कोई मन दुखी, कोई धन बिना रहते उदास। थोड़े थोड़े सब दुखी, एक सुखी राम को दास। अठे थोड़ा थोड़ा हगळा ही दुखी है। हारे झोपड़ी है, हारे कोई बंगलो बणा लियो, माळियो बणा लियो, तो वो ही उडीके, वो ही दुखी है। ई माळिये हूँ, खुद आळी झोपड़ी हूँ दुखी कोनी, जतो भी माळिये हूँ दुखी है। हो? डोकरा कोन मानो? कियो नहीं पार्वता, चाल। पार्वती आपकी मैण की माखी बण और जटा के मायने छिपगी। अर छिपता ही डोकरे को तो नटा पता हगळा ही उतरगा और हाय पार्वती, हाय पार्वती। आंख्यां में आंसू पड़े रे, हेडो लाळां हगळी हरूगी। डोकरी पाछे आपको रूप धारण करियो। डोकरो केवणे लागो, पार्वती, एक दो मिनट नी आती ना तो म्हारो तो कांई ठा कांई होतो। हाँ। पार्वती के, डोकरा, थाकी 1 सेकंड है तो 5 मिनट में आ हालत होगी तेरी। ई लड़की ने कांई ठा किताक दिन हुया है, हैं? चालो। तो पार्वता जी कने जावे और कांई पूछे। अरे पूछे पार्वता माय, कन्या क्यों फिरे उजाड़ी? बोल। पूछे पार्वता माय, कन्या क्यों फिरे उजाड़ी? ये थारा लड़िया में फिर माता दी तने गाली। के थारो बाबल कोपियो के माता दीनी गाल। उजड़ बनी में ऊभी एकली, गूंजे चिता सियाळ मोर राजा री महिमा। अठे गूंजे चिता सियाळ मोर राजा री महिमा। सुणी सभा चितलाई भगत री साची महिमा। सुणिया पाप झड़ जाई रे भगत री साची महिमा जी। बोलो विष्णु भगवान की। पूछे पार्वता माय, कन्या क्यों फिरे उजाड़ी? हे बेटा, अठे उजाड़ खंड में आज तू बैठी है, कांई कारण है? कोई घर का हूँ लड़र आई है? कोई माँ बाप तने कोई गाली दीनी? अठे उजाड़ के मायने शेर, चीता, स्याळ आवाज कर रिया है, अर तू एकली बैठी है। तो पद्मा केवणी लागी, माँ, आंख्यां मूं आंसू आवे। अरे बोले पदमी कंवारी, मात कांई थारो सारो। अरे बोले पदमी कंवार, मात कांई थारो सारो। जिणने पकड़्यो हाथ, उणने कियो रे किनारो। अरे सारी नगरी कोप गई, कोप गयो किरतान। बाबुल म्हारो कोपियो, करी मोर रे लार। सारी नगरी कोप गई, अभी कोप गियो रे किरतारी। मोर धजिया करी महिमा, कोई कोप कजो किरतार, मोर राजा री महिमा। बोलो विष्णु भगवान की। पद्मा रोती हुई पार्वती जी ने केवणी लागी, हे माँ। बोले पदम कंवार, मात कांई थारो सारो, जिणने पकड़्यो हाथ उणी ने कियो किनारो। ओ जको मने परणीज आयो हो, आज ओई मने छोड़ गयो परो। पार्वता के जी पूछने लागा, कुण है? यो परो छोड़ गयो, अब म्हारे पति है बजे। हाँ, अरे बेटा तू इंसान है, ओ पक्षी। फिर कियो, बाबुल म्हारो कोपियो जद करी मोर के लार। अरे सारी नगरी कोप गई, अब कोप गयो किरतार। अब तो म्हारो भगवान है जको बो ही म्हारो रूठ गो। आज मने मोरियो पति दियो, ओई कोस लियो म्हारे भगवान ने, ओई कोनी होयो। बिलखत पद्मा बोली, हुई होश बेहोश। हे किरता तुम भूंडी करी, म्हारो सुहाग लीनो है कोस। म्हारो भगवान सुहाग कोस लियो। पद्मा रोवे के माँ, थे थारे रस्ते जाओ, मने भगवान कोई अग्नि देवे तो मैं म्हारे पति के लारे सती हुई जाऊं। तो डोकरो आवे और एक अमी को छांटो देवे और कांई मोरिया को मर्द बणावे और कांई बात बणे। अरे तूठा शंभु देव मोर रो मर्द बणायो। तूठा शंभु देव मोर रो मर्द बणायो। तीनों लग बसावे लोहणगढ़ शहर बसायो। हाथ जोड़ विनती करूं, सुणियो थे भगवान। हाथ जोड़ कर विनती, मारो मोर पति दो नाथ, मोर राजा री महिमा। मारो मोर पति दो नाथ, मोर राजा री महिमा। सुणियो पाप झड़ जाई रे भगत री साची महिमा जी। बोलो विष्णु भगवान की। भगवान अमी रो छांटो दियो जो 21 वर्ष को जवान बणा दियो। पद्मा आबूटी गिरगी। क्यो ले बेटा, मोरियो नी ओ पति, ओ संभाळ। पद्मा आंख्यां मीच अपूठी गिरगी, क्यो? क्यो इने ले जाऊं, आने ले जाऊं, जण मारे बाप ने मुंडो दिखाऊं जेन की कोनी रूं। क्यों? मारो बाप कहे, मैं तो परणाई तो मोरिया के लारे ही। आ मोरिया ने छोड़ दूजे के लारे आयगी, कोई नयो कोर्ट मैरिज कर लियो। तो नहीं बाबा, देवणो होवे तो मारो बोकबो, बोकबो विकलांग खोड़ो मोर ही देवो। तो माधो जी के, चिंता मत कर बेटा, देख। अरे सिर पर तुर रो राख मोर रो ई मरद बणायो। सिर पर तुर रो राख मोर रो ई मरद बणायो। तीनों लोक बसावे लोहणगढ़ शहर बसायो। अब मत बिलखे बावली रे दीनी निशानी राख। सात दीप नवखंड में जारी संत भरेला साख मोर राजा री महिमा। संत भरेला साख मोर राजा री महिमा जी। बोलो विष्णु भगवान की। हवे सिर पर तुर रो राख मोर को मर्द बणायो। सेनाणी तुर्रा की राख दी। आज भी बींद बणे जर वो तुर्रो लगाया करे। महादेव जी की निशानी। सिर पर तुर रो राख मोर को मर्द बणायो, दीनो लाख पसाव लोहणगढ़ शहर बसायो। अब मत बिलखे बावली दीनी निशानी राख, सात दीप नवखंड में जाकी संत भरेला साख। तो कई आज तक राजा मोरध्वज जड़ो सत्यवादी नी हुआ। अठीने वो लड़की रो पाप लागो, श्राप लागो, राजा के तन ऊपर कोढ़ उपड़ गई और बुआ जी दरवाजे के मुंडा के डेरा दे दिया। फिर अब राजा मोरध्वज है जको आपकी सेना ले और कई लोहागढ़ कानी आवे और कई समाचार भेजे। असंख दल फौज ले और कई चढ़ाई करे राजा मोरध्वज। अरे बड़ा रे बड़ा रे भोपाल भोमिया चढ़िया भारी। ए बड़ा बड़ा भोपाल भोमिया चढ़िया भारी। अरे जणी राजा का भाग लाख दल फौजादारी। अरे हलकारे ने भेजियो रे कीजो राव ने जा। के तो नगरी छोड़ दे, नहीं तर कर ले राण मोर राजा री महिमा। नहीं तर कर ले राण मोर राजा री महिमा जी। बोलो विष्णु भगवान की। बड़ा बड़ा भोपाल भोमिया चढ़िया भारी, जिण राजा का भाग लाख दल फौजा लारी। लाख दल फौज। और हलकारे ने भेजियो और कीजो राव ने जाय संदेश लिख और भेजो, के तो आ नगरी छोड़ और निकल जा, नहीं तर म्हारो सामनो करने के लिए थारी फौज लेर आ जा। राजा कन बटगट फौज ही आवे और ठा पड़गी के कंवर साहब है। अबार राजा मोरध्वज ने बधावे है, ज्यों ही हाथ लागे तो राजा री कोढ़ झड़ जावे और अरे सात आटिया बांधी राव ने जाय बधावे। के कवि राम निवास राज री महिमा गावे। गंगा नावो चाहे गोमती, कर लो गंगा स्नान। अरे करोड़ गऊ देवो दान में, एक कथा है समान। मोर राजा री महिमा सुणिया पाप झड़ जाई रे भगत री साची महिमा जी। बोलो विष्णु भगवान की जय हो। अब राजा मोरध्वज आपरी पाछो नगरी में जावे, राजपाट संभाले और कह्या करे, करोड़ गऊ देवो दान में, चाहे कर लो गंगा स्नान। एक मोरध्वज की कथा सुण्या सूं इतरा दान समान है। मोर राजा री महिमा सुणिया पाप झड़ जाई, भगत की साची महिमा। बोलो विष्णु भगवान की जय।